ॐ श्रीगौर्यै नमः ॐ गणेशजनन्यै नमः ॐ गिरिजातनुभवायै नमः ॐ गुहाम्बिकायै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ गङ्गाधरकुटुम्बिन्यै नमः ॐ वीरभद्रप्रसवे नमः ॐ विश्वव्यापिन्यै नमः ॐ विश्वरूपिण्यै नमः ॐ अष्टमूर्त्यात्मिकायै नमः ओम कष्टदारिद्र शमन्य नमः ओम शिवाय नमः ओम शांभव्य नमः ओम शांकर्य नमः ओम बालाय नमः ओम भवान्य नमः ओम भद्रदायिन्य नमः ओम मांगल्यदायिन्य नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम मंजुभाषिण्य नमः ओम महेश्वर्य नमः ॐ महामायायै नमः ॐ मन्त्राराध्याय नमः ॐ महाबलायै नमः ॐ हेमाद्रिजायै नमः ॐ अमरसंसेव्यायै नमः ॐ अन्नपूर्णायै नमः ॐ अमृतेश्वर्यै नमः ॐ अखिलागमसंस्तुतायै नमः ॐ सुखसच्चित्सुधाराय नमः ओ अंबाई नम ओं बाल्याभूताय नम ओं भानुकोटिप्रद नम ओम समुद्रिता नम ओम हिरण्याय नम ओम वाराह्य नम ओम सूक्षमाय नम ओं सीतांशुक्रतशेखराय नम हरिद्रा हरिद्राकुंकुमाय नम ओम आराध्याय नमः ओम सर्वकाल सुमंगल्य नमः ओम सर्वभोग प्रदाय नमः ओम साम शिखराय नमः ओम वेदांत लक्षणाय नमः ओम कर्म ब्रह्ममये नमः ओम कामकलनाय नमः ओम वांछितार्थदाय नमः ओम चंद्रार्कायुतताटंकाय नमः चिदम्बरशरीरिण्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ कामेश्वरपत्न्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ मुरारिप्रियार्थाय नमः ॐ मार्कण्डेयाय नमः ॐ हेमवत्यै नमः ॐ पार्वत्यै नमः ॐ पापनाशिन्यै नमः ॐ नारायणांशजाय नमः ॐ नित्यायै नमः ॐ निरीशायै नमः ॐ निर्मलायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ मृडान्यै नमः ॐ मुनिसंसेव्याय नमः ॐ मानिन्यै नमः ॐ मेनकात्मजायै नमः ॐ कुमार्यै नमः ॐ कन्यकाय नमः ओम दुर्गाय नम ओं कलिदोष विघाति नम ओं कायि नम ओं कृपापूर्णा नम ओं कल्याण्यम ओं कमलार्चिताय नम ओं सत्य नम ओं सर्वय नम ओं सौभाग्यदाई नम ओं सरस्वत नम ओं अमलायै नमः ॐ वरप्रसादायै नमः ॐ पुत्रपौत्रवरप्रदायै नमः ॐ पुण्याय नमः ॐ पुरुषार्थप्रदायै नमः ॐ सत्यधर्मरतायै नमः ॐ सर्वसाक्षिण्यै नमः ॐ शकरूपिण्यै नमः ॐ श्यामलायै नमः ॐ बगलायै नमः ॐ पाण्ड्यै नमः ॐ मातृकायै नमः ॐ भगमालिन्यै नमः ॐ शूलिन्यै नमः ॐ विरजायै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ प्रत्यङ्गिराम्बिकाय नमः ॐ आर्यायै नमः ॐ दाक्षायिण्यै नमः ॐ दीक्षायै नमः ॐ सर्वपशुत्तमोत्तमाय नमः ॐ शिवाभिधानायै नमः ॐ विद्यायै नमः ॐ प्रणवार्थस्वरूपिण्यै नमः ॐ प्रणवाद्यै नमः ॐ नादरूपायै नमः ॐ त्रिपुरायै नमः ॐ त्रिगुणाम्बिकायै नमः ॐ षोडशाक्षरदेवतायै नमः